विधाता माता री वार्ता, बे माता री कहानी। एक बार री बात है, एक नगर में एक सेठ सेठाणी रहता हा। वणारा घर में धन दौलत री कोई कमी नी ही, पण कोई संतान नी ही। घणी पूजा पाठ का पछे वणारा घर में एक बेटा रो जन्म व्यो। जब बेटो 6 दन को व्यो, तो रात ने विधाता माता, बे माता भाग्य लिखण वास्ते आई। सेठाणी जाग री ही, वी देख्यो कि एक दिव्य तेज वाली माताजी अंदर आ री है। सेठाणी छुप कर देखण लागी। बे माता टाबर रे माथे भाग्य लिख्यो और जावा लागी। सेठाणी बाहर आई और माताजी रा पग पकड़ लीधा। हे माता, म्हारो एक ही बेटो है, थे उणरे भाग्य में काई लिख्यो है, मने बताओ। बे माता पेली तो नी मानी, पण सेठाणी रे घणी विनती करवा पर बोली, बेटा, इणरे भाग्य में लिख्यो है, जब इणरो ब्याव होसी, तब तोरण मारते ही ओ खत्म हो जासी। ओ सुणकर सेठाणी रो जीव घबरा गयो, पण वे हिम्मत नी हारी। सेठाणी आपणा बेटा ने बड़ो करियो, पण कदी तोरण नी मारवा दीदो। जब वो जवान होयो, तो उणरो ब्याव तय होयो। सेठाणी राजा हूँ विनती करी कि म्हारो बेटो तोरण नी मारी, सीधा ही महल में जाई। पण होनी ने कौन टाल सके? जब बारात गई, तो रास्ते में एक तोरण अपने आप नीचे झुक गयो और लड़का रे माथे सूं टकरा गयो। लड़को वटे ही बेहोश होकर गिर गयो। सेठाणी ने जब पतो चाल्यो, तो वा रोई नी। वाने पक्को भरोसो ही हो कि माताजी ने ही ओ सब ठीक करनो पड़सी। उण विधाता माता रो ध्यान धरियो और बोली, हे विधाता, थे भाग्य लिख्यो हो, तो थे ही इणने सुधारो। अगर आज म्हारो बेटो नी उठ्यो, तो दुनिया थारी भक्ति छोड़ देई। माताजी ने दया आ गई। वे एक सुहागण रो रूप धरकर आई और लड़के रे माथे पर हाथ फेरियो। लड़को तो जी उठ्यो। सेठाणी माताजी रा पग धोया। माताजी आशीर्वाद दियो, जो कोई म्हारो ध्यान धरसी और सुहाग री रक्षा वास्ते मने याद करसी, उणरो भाग्य मैं संवर दूंगी। हे विधाता माता, जैसा सेठाणी रो सुहाग और बेटो राख्यो, वैसो सबको राखजो। लिखेड़ो भाग्य मेटन आछो भाग्य लिखजो। कहता ने, सुणता ने और हुंकारी भरता ने सबरा माथे आपणी मेहर राखजो। बोलो विधाता माता री जय।